नाज़रीन, मधेरी वासन औरत कोरोना वॻे सखर जी अस्पताल में फौत थी वई आहे। वधीक तफ़सील ॿुधण लाइ असां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे मेरान टीवी जो रिपोर्टर सूर्य मीरानी। जी सूर्य, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी मदे जी मासी मुसवाणी महले जी रहवासी आहे इल्ताफ़ खातून ज़ाल शम्सुद्दीन मसवाणी का सखर जे अस्पताल में कोरोना वायरस हुजण सबब फौत थी वई आहे। सखर जे गुलाम मोहम्मद महर मेडिकल डॉक्टर तरफां कोरोना वायरस सबब फौत थियण जी अहिड़ी तस्दीक कई आहे। मदे जी वासी मुसवाणी महले जी इल्ताफ़ ज़ाल शम्सुद्दीन मसवाणी तौर थी आहे। जेका कुझु बीमार हुजण करे सखर में अस्पताल थी वई आहे, जंहिंखे अॼु जेको आहे सो जो लाश मदे जी तरफ़ां आंदो पियो वञे, जंहिंखे SOP तहत अबाणी कब्रिस्तान मिटी मां हवाले कयो वेंदो। जी तफ़सीलनि खां आगाह करण लाइ सूर्य, अवां जी महिरबानी।